ओलग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन गुक्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन ओन्टी माठा डंडी तेंगोन। हाँ, एरा एंगन याद बरआ लगी का एन निमन शायद एंग्है चैनल नू ओन्टे एकला माठा डंडी तिंगका रअदन और अइय्या हूँ निम्है कमेंट रहचा का जे नीन रागे तिंगकी रअदी आद माठा डंडी गही रागे मल्ली। हाँ, तो एन तेंगा बेद्दोन का माठा डंडी ओन्टे मनी, यानी माठा डंडी जे रई आद ओन्टे मनी, मुदा अदी गही जे रागे मनी आद पहटा गुने जुदा जुदा मनी, यानी एकासे क्षेत्र पड़ा रई, अन्नेम आलर अदिन रागे होअर की पाड़नर। हाँ, और एन माठा डंडीन अगर टूड़ना बचना नलख नू अगर तेंगा बेद्दोन, तो इदिन एन विशेष रूप नू सीजीएल गही सिलेबस गही आधार नू तेंगा लगदन और संगे संगे इदिन अनारी ता कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ सजका रई, विशेषकर एकैया लैंग्वेज पेपर पढ़ना मनी अइय्या। हाँ, तो एरा डंडी गही रागे नीम दव लेकन मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके और डंडी गही जे लिरिक्स रई अदिन हूँ दव लेकन खेबदन ओड़ार की मेन्ना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ही गुसई जुड़ी किंदा कओ, तो गुसई जुड़ी किंदा कओ, तो जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बल। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। ही गुसई जुड़ी किंदा कओ, तो गुसई जुड़ी किंदा कओ, तो जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बला। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। ही अनारई जिकुना कओ, तो बनारई जिकिंदा कओ, तो जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बला। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। अनारई जिकिंदा कओ, तो बनारई जिकिंदा कओ, तो जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बला। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। ही योगी हूँ खचिरा, ये पेटा हूँ इसीरा, जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बला। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। ही योगी हूँ खचिरा, ये पेटा हूँ इसीरा, जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बला। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। ही कुक्क मइय्याँ बिंडो, बिंडो किया कुंगुसु, जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बला। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। ते कुक्क मइय्याँ बिंडो, बिंडो किया कुंगुसु, जुड़ी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत बला। संगी मैल सुई लो सुई हुयुत युद रोत। ही चिरु गही चिलिपी मैना गही जुड़ी संजुंगी, मई कालिका बिलिचा लगी बैरो, जुड़ी मई कालिका बिलिचा लगी। ही चिरु गही चिलिपी मैना गही जुड़ू बला, जुड़ी मई कालिका बिलिचा लगी बैरा। संगी मई कालिका बिलिचा लगी। ही चिरु गही चिलिपी, ही मैना गही जुड़ू पिलु यनी, मई कालिका बिलिचा लगी बैरा। संगी मई कालिका बिलिचा लगी। तो एन गुक्तन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, डंडी निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। अनी की एंग्है चैनल नू पुना रअदर, तो एंग्है चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।